Bismillahirrahmanirrahim. Dear students, Assalamu alaikum. Today's video lesson is for the students of class 9th. Subject is English and the topic is Saint of the Gutters by Professor Nirja Mattu. Dear students, open your textbook on page number 19. Professor Nirja Mattu did her MA in English from Kashmir University in 1958. प्रोफेसर नीरजा मट्टू जो हैं उन्होंने अपना MA मास्टर्स जो किया है इंग्लिश में कश्मीर यूनिवर्सिटी से 1958 में. शी बिकेम प्रोफेसर एंड प्रिंसिपल 1981 इन गवर्नमेंट कॉलेज फॉर वुमेन MA रोड फ्रॉम वेयर शी हैड ग्रेजुएटेड इन 1956. वो प्रोफेसर बनी और उसी 1981 में वो प्रिंसिपल भी बनी गवर्नमेंट कॉलेज फॉर वुमेन MA रोड से, जहाँ से उन्होंने ही अपनी ग्रेजुएशन की थी 1956 से. शी स्टेड इन द सेम कॉलेज टिल हर रिटायरमेंट इन 1995. वो उसी कॉलेज में बतौर प्रिंसिपल काम करती रही 1995 तक, जब तक कि वो रिटायर हो गई. शी वॉज अवॉर्डेड अ विजिटरशिप बाय द ब्रिटिश काउंसिल इन ऑर्डर टू रिसर्च एट द ऑक्सफोर्ड यूनिवर्सिटी इन 1984. उन्हें ब्रिटिश काउंसिल की तरफ से एक विजिटरशिप भी अवार्ड की गई 1984 में. शी वॉज ऑल्सो अवॉर्डेड अ सीनियर फेलोशिप इन लिटरेचर बाय द मिनिस्ट्री ऑफ ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट गवर्नमेंट ऑफ इंडिया इन 1998 टू वर्क ऑन 4 कश्मीरी वुमेन पोइट्स. उन्हें सीनियर फेलोशिप लिटरेचर के लिए मिनिस्ट्री ऑफ ह्यूमन रिसोर्स डेवलपमेंट गवर्नमेंट ऑफ इंडिया ने 1998 में अवार्ड किया. Her publications include Kashmir, Jammu and Ladakh, A Trefoil Land, The Stranger Beside Me, translation of Kashmiri short stories in English, contemporary Kashmiri short stories, Saal, A Feast of Kashmiri Cooking. Nirja Mattu lives in Srinagar with her husband. تو یہ ان کے کچھ مجموعے ہیں جنہوں نے جو کتابیں انہوں نے لکھی ہیں یا جو ٹرانسلیشن انہوں نے کشمیری ٹو انگلش میں کچھ سٹوریز کو ٹرانسلیٹ کیا ہے، یہ ان کے نام ہیں. نیرجا مٹو آج کل سری نگر میں رہتی ہیں اپنے ہسبینڈ کے ساتھ. ہاؤ مینی آف us آر ولنگ ٹو ڈیووٹ آر لائف فار دی بیٹرمنٹ آف دی پور اینڈ دا نیڈی. ہم میں سے کتنے لوگ تیار ہیں اپنی زندگی کو وقف کرنے کے لیے غریب اور محتاجوں کے لیے. ٹرو ورشپ لائز ان دا سروس آف مین کائنڈ. جو حقیقی عبادت ہے وہ انسانیت کی خدمت میں ہے. One of the greatest figures of the 20th century is a woman known all over the world as Mother Teresa. 20ویں صدی کی ایک بہت بڑی شخصیات کا جب ہم نام لیتے ہیں تو ان میں ایک عورت کا بھی نام آتا ہے جنہیں دنیا بھر میں مدر ٹیریسا کے نام سے جانا جاتا ہے. She did not hold any powerful position in politics or government. حالانکہ وہ کسی سیاست میں یا کسی حکومت میں کوئی پاورفل پوزیشن ہولڈ نہیں کرتی تھی. Yet she ruled over the hearts and minds of countless numbers of people in almost every country. اس کے باوجود انہوں نے لوگوں کے بہت سارے ان گنت لوگوں کے دلوں اور دماغوں پہ حکومت کی. She was awarded the highest honors by a grateful world including the Nobel Peace Prize. انہیں بہت سارے اعزازات سے انعامات سے نوازا گیا جس میں انہیں ایک نوبل پیس پرائز بھی ملا ہے. She had no material possession of her own as she had dedicated herself to a life of poverty and a humble submission to God. ان کے پاس خود کی ایسی کوئی پراپرٹی نہیں تھی کیونکہ ان کے پاس جو کچھ بھی اپنا تھا وہ انہوں نے سب کچھ چھوڑ چھاڑ کے اپنی زندگی جو ہے غریبی میں اور بالکل اپنی جو ول ہے وہ انہوں نے گاڈ کے لیے سبمٹ کر دی. Yet the rich, the famous and the powerful flocked to her to become a part of her mission and to give some real meaning to their lives. اس کے باوجود جو بہت مشہور لوگ تھے جو پاورفل پوزیشن ہولڈ کرتے تھے وہ جوگ در جوگ جھنڈ کی صورت میں ان کے پاس آتے تھے اور ان کے مشن سے جڑنا چاہتے تھے تاکہ وہ اپنی زندگی کو کوئی ریئل معنی دے سکیں. ہاؤ ڈیڈ شی ایکوائر دس اسٹیچور. انہوں نے یہ اعزاز، یہ ایسا مرتبہ کیسے حاصل کیا. لیٹس ٹریس دا جرنی آف دی سینٹ آف آور ٹائمس ان آرڈر ٹو فائنڈ این آنسر ٹو دس کوشچن. ہمیں ان کے سفر پہ نظر دوڑانی پڑے گی اور ہمیں ان کے سفر سے ہی پتہ چلے گا کہ وہ اس مقام پر کیسے پہنچی. On 26th August 1910,
A girl child was born in Skopje, a city which was a part of Albania at that time, but later became a part of Yugoslavia. 26 अगस्त 1910 में एक लड़की का जन्म हुआ स्कॉपचे, जो कि एक शहर है अल्बानिया का उस वक़्त, लेकिन फिर ये हिस्सा बन गया यूगोस्लाविया का. शी नेमड एग्नस गोंचा बोचाजू, उनका नाम एग्नस गोंचा बोचाजू रखा गया. हर फादर अ सक्सेसफुल बिजनेसमैन, उनके वालिद जो थे बहुत ही कामयाब ताजिर थे. डाइड व्हेन शी वाज 8, जब उनकी उम्र 8 साल की थी उनका इंतकाल हो गया. देन द फैमिली वाज लुक्ड आफ्टर बाय द मदर ड्रैना, whose skill at stitching and needlecraft provided her with a livelihood. फिर उनके फैमिली की, उनके कुंबे की, उनके ख़ानदान की देखभाल उनकी माँ ड्रैना ने की, जो कि सिलाई बुनाई का काम करके अपना रोज़गार कमाती थी. द फैमिली वॉज रेज्ड इन अ डिवोट रोमन कैथोलिक ट्रेडिशन. ये जो फैमिली है ये रोमन कैथोलिक ट्रेडिशन में पली बड़ी. राइट फ्रॉम हर childhood, Agnes would love to spend time in the church, decorating it with flowers, hanging flags and banners for festivals, and singing in the church choir. बचपन से ही ये जो एग्नेस थी वो अपना टाइम चर्च में स्पेंड करती थी. वहाँ पे फूल लगाती थी, वहाँ पे झंडे लगाती थी, बैनर्स लगाती थी फेस्टिवल्स के लिए, और वहाँ चर्च में ही वो रहा करती थी. She was also a keen listener to stories of Christian missionaries going to different parts of the world to serve, educate and tend to the poor, the illiterate and the sick. वो हमेशा दिलचस्पी से वो किस्से सुना करती थी, वो कहानियाँ सुना करती थी जिसमें क्रिश्चियन मिशनरीज दुनिया के मुख्तलिफ इलाकों में जाती थी सर्व करने के लिए, एजुकेट करने के लिए और गरीबों की मदद करने के लिए, या ऐसे अनपढ़ लोग जो थे उनको सिखाने के लिए, या बीमार लोगों की तीमारदारी के लिए. देयर लाइफ ऑफ डेडिकेशन फैसिनेटेड हर. उनकी जो ज़िंदगी थी डेडिकेशन की, जो उन्होंने वक़फ़ कर दी थी अपनी ज़िंदगी, उससे वो बहुत मुतासिर होती थी. दीज एक्टिविटीज़ अलोन हावेवर वुड नॉट मेक हर आउट एज एन एक्सेप्शन. सिर्फ यही एक्टिविटीज़ उन्हें एक ख़ास शख्सियत नहीं बनाती थी. इट वॉज वैन शी वॉज 15 दैट समथिंग happened that charted an entirely different course for her. ये तब की बात है जब उनकी उम्र, मदर टेरेसा की उम्र 15 साल की थी, और उनकी ज़िंदगी में कुछ ऐसा हो जाता है, एक ऐसा एपिसोड हो जाता है जिससे उनकी ज़िंदगी का पूरी उनकी डायरेक्शन ही चेंज हो जाती है. तो डियर स्टूडेंट्स, दैट्स ऑल फॉर टुडे. वी विल कंटिन्यू दिस लेसन इन द नेक्स्ट वीडियो क्लास. टिल देन, स्टे सेफ, स्टे होम. थैंक यू. हैव अ नाइस डे.